से हाथ ऊपर, सब ला ताली बजाओ। हाँ, वो प्रदीप मिश्रा सही मत समझबे मोला, मैं अलकरहा आदमी हूँ। मैं तो छत्तीसगढ़िया, मोला का डर परे। वो आन प्रदेश ले आए बेचारा अपन कथा तक सीमित रथे। अब हमन तो तुम्हरे बीच के आदमी हन, अब हमर छत्तीसगढ़ में हमन ला का डर परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक तो कथा बड़ा मुश्किल से, हाँ, बनथे, बहुत दिन के बाद समय बनिस हे। हाँ, प्रदीप मिश्रा आ रहिस, समय अउ फोन करत रहिस, दिन मानो बोलही का रात के ते पूरा रे। मोला समय नहीं बनत रहिस हे। आज सावन में समय बने हे कम से कम, वहू एक दिन में, काली मोला रायगढ़ जाना हे। अइसे बेटी बिदा होथे तब महतारी मन समझाथे, देख बेटी, गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे। अब जइसे पति राखही तइसने समय ल बिताबे। हमर लाज ल राख लेबे रे, भाग के मत आबे बेटी, मरे म निकलबे फेर जियत भाग के मत आबे। पहिली इसने समझाए, आजो काल समझाथे, लेकिन आजकाल के समझाई अलग होगे। अच्छा बिदा होही तहन ओकर दई कही, देख रे, तोर सास ह कहीं कही त आधा रात के फोन लगाबे, हमन तोर पापा सन आबो न कथे। कइसे? तब बेटी के जीवन ल बनात हस ते बिगाड़त हस। वो फुंसी बात ल घलोक मइके म बताही, त बेटी के जीवन चल सकथे? नहीं चल सके। एकरे सेती आजकल टूटा दान हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हर बात ला मइके में बताए नहीं जाए, अउ हर बात ला मइके के ला ससुरे में नहीं बताए जाए। सब चीज ला सोच समझ के जीवन बिताना है। प्रेम से जोर से हो जाए, प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। हाँ, जयकारा जोर से, हाथ ऊपर करके जय बोलबे नहीं ता मन के विकार के नाश होथे। जयकारा काबर बोलथन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हमन तो मरत ले ठेका ले जय बोलवाए। है नी? जय बोलना है। हाँ, भगवान के दरबार में जाओ, तीर्थ यात्रा जाओ, कथा भागवत में जाओ, पहिली भगवान के जयकारा लगाथन। त जय बोलबे ते में का फायदा हे? कथा हमीच मन जय बोलबो त शंकर जी के जय होही का? एती ल देखना वो, एदे ल कोचक दे, एती ल देख कथा। मइनसे ल देखबे त कथा म तरबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म ध्यान रहे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, सब ल जयकारा लगाना है। प्रेम से बोल शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही दिन नारी मन बर पति देव होता है। जैसे पति चांटन नहीं दी, थोरे मंदिर जाबे, तमाशा में झन करत रहते, मैं बता दे। जैसे सबले बड़े नारी बर तो पति देव होता है। जैसे हाँ, जतका पति होते मन शिव जी के रूप हो, अउ जतका माता हे ते मन पार्वती के रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये दोनों कृपा होथे तब जीवन में विकास होथे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। तो चलो, पावन धाम ग्राम शिव कुड़िया में सुंदर भगवत कथा का आयोजन, शंभु शिव जी सहस्रेश्वर नाथ महाराज के प्रांगण में आज कथा का आयोजन होहे। अउ सबले बड़े अच्छा बात हे, सावन के मास 12 महीना पूजा कर शिव जी के, अउ सावन में एक दिन पूजा करबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक महत्व बताए। जैसे शिव जी के 12 महीना पूजा कर, अउ सावन में एक सोमवार के पूजा कर दे जी। हाँ, तोर 12 महीना के फल एक डहर, अउ एक सावन सोमवारी के फल एक डहर। तब सावन में ज्यादा प्रसन्न रथे शिव जी, है नी? सावन भर पूजा करथन नी, ये बात। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अरे शिव भक्ति हो ना, त राम के नाम जपना जरूरी। हाँ, अउ शंकर जी कहात रहे, राम ल भुलाबे नी, त ओला रामायण में पंचक भगत कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ला स्वीकार नहीं करे दादा, माता मन गारी देथे, पंचक या। रामायण में घलो कुछ नहीं। जे राम के पुजारी हे अउ शिव जी के नाम नहीं जपही ना, त राम के पुजारी नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम ओला स्वीकार करबे नहीं करे। अउ शिव जी पूजा करत हा अउ राम के नाम नहीं लेनही, त शिव जी ओला स्वीकार नहीं करे, ते वहाँ भगवान दे देबे, स्वीकार नहीं करे, मैं बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम के नाम लेना जरूरी हे, एक दूसरे के संपूरक देवता हे। राम बिना शिव जी अधूरा हे अउ शिव बिना राम अधूरा हे। त शिव जी नाम जपे, तिही जप ले दादा, शिव जी प्रिय बन जाओ। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। एला उलाय ला। कई झन ये चलथे, ये नहीं चले, ये चलो। एला छूटे रे कइसे बन? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। कइसे? अब इहाँ तो हाथ 9-9 दिन ले कथा होय। प्रदीप मिश्रा जी आए रहिन, हमरो सौभाग्य हो गे, हम मन टपक गे। हाथ ऊपर जोरदार सब लता। अब जे हाथ नहीं टांगे रही, भक्त रहते हो। ते पितर पाख में कथा सुने, दुख ही काला सुने। नाम के महिमा नहीं जाने त फेर कथा ल काला समझबे। हाथ ऊपर, अगल बगल ला देखो, अब जे भजन नहीं करे ते खड़े काय। बोले इनाम देबो कथन। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। बोल भोलेनाथ भगवान की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया, कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया, निवास करे। बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत महात्मा मन पूछिन का, महाराज, तोर लाश अब्बड़ प्रिय हे का गा? हमन जियत मनसे ल प्रेम करथन, अउ ते मरथे तेला प्रेम करथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? मर जाथे तेकर भभूत ल चुपर देथन। चिता ले साहे तेला हमन अशुद्धि मानथन। कोनो मर गे, ते देखना पसंद नइ करन। कोनो अर्थी जात हे काकरो नी, त निकले रहिथे दूसर, सरो। कहाँ ते तेल देखते? या, अरे उही ला देखना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकरो अर्थी जात हे ना, हाँ, तो बिल्कुल ओला प्रणाम कर ले, प्रभु, ते जात हस, मुक्ति मिल गे, एक दिन हमू मन ला जाना हे। अइसे जाथे तेल का करथे मुक्ति धाम। अब तो अइसे अइसे मुक्ति धाम बन गे हे, जो मुक्ति धाम ला देखबे, ते मर जाथे, का कहे? तोर घर हा का फैसिलिटी हे, अइसने मुक्ति धाम बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक बात अउ बता देत, पार्वती नवा नवा शिव जी शादी करके लानिस ना, त पार्वती कथे, महाराज, कन्हू डहर घुमाए लेगतेव त तो। आजकल घुमाए जाथे नी बहू बेटी, मुड़ी ल डोलाओ। नहीं नी। घर जात हस का? ले जा। कइसे अब्बड़ रात हो गे, एके झन हे बिचारी, कइसे? ले जा, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियानी मन ला घर के चिंता रहिथे, सबो झन आके बहू बेटी सब आई होती, एक एक कन फोन करी, दई दई, जा दे बिचारी, वो ठेका ले घर राखे के। प्रेम से बोल दुर्गा मैया। तो पार्वती कहे लगे, महाराज, कन्हू डहर घुमाए लेगतेव। शिव जी कथे, ले भाई चल। अउ नांदिया बइला बइठारिस, अउ सबले पहिली कहाँ लेगतिस, मसान कंठा म उतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शमशान में चिता ले साफ हे, काकरो माटी देवाय हे, पथरा लपका हे, हे नी? लुगरा कपड़ा सरी फेंका हे, मसान गड्ढा म बने धरे रही भाई। अब जाके देखिस नी, पार्वती कथे आई, हम बने जगह लेके गे भोला, ते कहाँ नाम दे, यही तो असली जगह हे वो। कइसे? हाँ। जीवन भर यहाँ आना कोनो पसंद करथे? नइ करे, लेकिन एक दिन आना पड़ही, चाहे वो पापी होय, चाहे धर्मी होय। अब यहाँ मोर 24 घंटा निवास रहिथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मंदिर में जाबे, हाँ, जीवन भर पूजा कर मंदिर में, हे नी? अउ शमशान में एक रात पूजा कर देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते जीवन भर मंदिर में शिव जी की पूजा कर, अउ एक रात शमशान में शिव जी की पूजा कर दे, महाकाल तुरंत प्रसन्न हो जाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, तो तांत्रिक मन सब उसने काम ल करत हे। कतक दिन ले मंदिर जाबो, तेकर ले चलो, मरन चाहे बाँचन, एक रात हो कम से कम। वो चिता जलत हे मसान गड्ढा में, अउ उँहचे शिव जी के नाम जप दिस, शिव जी 24 घंटा निवास। अउ उही मुक्ति देवइया हे। संहार करता कोन हे? शंकर जी, हे नी? तो शमशान में ओकर निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे? लक्ष्मण बंजारे के ओर से 100 रुपया, अउ खाता खुलत हे वो, अउ वही धीरे धीरे आही गा, अउ सामान्य कइसे नइ आही, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मण बंजारे भैया के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ खुद देबो, टेंशन हो गे वो, ओकर जगह में दूसरा बुकिंग आ गे। का गा, कइसे करबे? खाली रहिस रिजर्व, दूसरा करवा डारिस। ले बइठ जा, ले बइठ, कइसे कर? सियानी माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी कहे लगे, महाराज, तोर लाश अब्बड़ प्रिय हे का? हे नी? हम जियत आदमी प्रेम करथन, अउ ते मर जाथस तेला प्रेम करथन, त तो भुंजा जाथे तेकर राख ला तोर शरीर में चुपर देथस। शिव जी कहे लगे, देखो बेटा, लाश ह मोला प्रिय नइ हे, त काबर ओकर भभूति अपन अंग में लगाथस? कोनो मरथे तेला हमन छुआ मानथन, काकरो, हे नी, चिता ले साहे ते राख ला हमन छुअन नी। ओकर परिवार मन सब उठाही अउ गंगा जी विसर्जन करही, तब वो पवित्रीकरण होथे। अब ते ह वो भुंजाय रथे ते राख ला अपन शरीर में चुपर लेथस महाराज, त तोर लाश प्रिय हे का? शिव जी कथे, लाश मोला प्रिय नइ हे, वो लाश काम करथे ते प्रिय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का काम करही, मरही ते का करही? कथे, मरत हे तो दुनिया में सब करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जियत जियत आदमी 100 झन ला राम राम नइ कहवा सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जियत हे ते आदमी नी 100 झन ला राम का कही नी, तो ओकर बात ला नइ माने। अउ कोई आदमी मरन दे, 1000 आदमी ओकर पीछे में वो हल्लई छींचत जात रथे, राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। शिव जी मर गे त तो मुर्दा म अतका पावर हे कि 1000 आदमी तोर पीछे में जात जात राम के नाम कहाथे बेटा। तोर दाह संस्कार के होत ले राम के नाम कही, तोर ऊपर लई छींचही, त वो मुर्दा अपवित्र हे, तुम पवित्र हो गे। राम के नाम पवित्र करथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, एक काम करो, डायरेक्ट आए वाला काम मत करो, एको झन उधर बइठारो, हे नी, कथा रुक जाथे दादा हो। हाँ, राम लखन यादव के ओर से 100 रुपया। हाँ, डायरेक्ट आए वाला नइ हे, एको झन समिति वाला मन उधर बइठ जाव, डायरी में लिखो, समय देख के मोला देत जाव। नइ पढ़ों नइ कहंव गा, मोरे घाटा हो जाही। पढ़हूँ, लेकिन समय देख देख के। अब वही दे डायरेक्ट आही, कोई जनी का बोलत हस, ये तो गड़बड़ हो गे नी। राम लखन यादव के ओर से, हे नी, उसने किहिस, वो यादव किहिस। 100 रुपये द्रव्य दान अर्पण। शिव जी कथे, एकरे सेती वो भभूत ल मैं चुपर लेथों बेटा, काबर वो चिता में राम के नाम अभिषेक होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम नाम सत्य है, सबके यही गत्य है। वो मरत ले एक लाश प्रिय है, जे जियत में आपके काम नइ कर सके, ये मरथे तब काम हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाश अप्रिय नहीं हे, राम के नाम प्रिय हे। एकरे सेती वो भुंजाय रथे ते लाश ल के चिता ल घलो, हे नी, भभूत ल मैं चुपर देथंव। ये पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये में राम नाम भीगे हे। हाँ, अउ राम नाम के अभिषेक हो हे, ये भभूति मोर अंग में लग जाय। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कारण हे शिव जी के भभूति चुपरे, हे नी? शिव जी भभूति रमाय हे, पार्वती नावा नेवा नइ नाने। अउ कैलाश में बइठ के आँखी मूंद के माला जाप करत हे, अइसने। ये राम राम जपे के माला हे। हमर गुरु जी दे हे बेटा, राम राम जपे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आँखी मूंदे हे, माला जाप करे लग गे, पार्वती आय हे त देखिस त घर कुरिया नइ हे उहाँ, वो तो डोंगरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहाड़ पर्वत में कहाँ घर कुरिया, एती देखी ते चटर्रा, एती देखी ते खतका, आई, इहाँ घर न कुरिया कहीं नइ हे दाई। अब हम बड़े घर के बेटी, राजा घर के बेटी पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कइसे करां? न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, हवे त का, बघवा, बइला अउ सांप। त बघवा संग गोठियाबे, समझ आही? हाँ, कही का समझ लेते? बइला हुमेले वाला हे बिचारा, हो भाई हो। अउ सांप ल ते कइसनो कर, वो खड़े होही, सो भाई सो, हे नी, खड़े हो। आज नाग पंचमी, प्रेम से बोल नाग देव महाराज की जय। पार्वती बड़ा दुख होगे, भोलेनाथ, मोला प्रेम नइ करत तब तो आँखी मूंद के बइठ गे। अब एक दिन, दू दिन थोरे वो, कतक दिन बीत गे दादा। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते अही भांति। बीते अही भांति। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। आँखी मूंद के बइठ गे, पार्वती नावा नेवा नइ नाने हे, अउ कतक दिन बीत गे दादा, माला जाप करत 10 साल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 साल ले आँखी मूंद के बइठ गे। हाँ, पार्वती घलो कसम खाय हे, महाराज, जब तक ते आँख नइ खोलबे, महूँ जाबे नइ करंव। पहिली बेटी माई मन ला समझा के भेजे, माता मन, देख बेटी, जा सती हम मरे में निकलबे, जियत भाग के मत आबे, हमन लाज ल राख लेबे बेटी। माता मन समझाथे नी, मुड़ी ल डोलाव पथरा हो, तुमन ला नइ समझाइस हे। ये नावा बात हे कि सही? प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइसे बेटी बिदा होथे त महतारी मन समझाथे, देख बेटी, गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखही तइसने समय ल बिताबे। हमन लाज ल राख लेबे रे, भाग के मत आबे बेटी, मरे में निकलबे फेर जियत भाग के मत आबे। पहिली इसने समझाय, आजो काल समझाथे, लेकिन आजकाल के समझाई अलग होगे। अच्छा बिदा होही तहन ओकर दई कही, देख रे, तोर सास ह कहीं कही त आधा रात के फोन लगाबे, हमन तोर पापा सन आबो न। कइसे? तब बेटी के जीवन ल बनात हस ते बिगाड़त हस। वो फूंसी बात ल घलोक मइके म बताही, त बेटी के जीवन चल सकथे? नइ चल सके। एकरे सेती आजकल टूटा दान हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हर बात ल मइके म बताय नइ जाय, अउ हर बात ल मइके के ला ससुरे म नइ बताय जाय। सब चीज ल सोच समझ के जीवन बिताना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पार्वती बड़ा दुख होगे, कब आँखी उघारय ते मैं जांव। त दू ठन चीज शिव जी ल देख डारिस का? एक माला। पार्वती कथे, आई, संसार में ला गोंदा फूल के माला नइ मिलिस हे, जातिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी के माला हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक ठन माईलोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शंकर जी के जटा में एक ठन माईलोगन बइठे हे। कइसे? पार्वती शादी करके लाने हे, तेकर संग गोठियात नइ, अउ घर वाला के तरवा म दूसरा माईलोगन चघ गे। ओला देखिस सही बे, तुमन सहू। अभी तुमन कथा सुने ला आए, अब तुम्हर घर के ददा मन दूसरा माईलोगन ला मोटरसाइकिल में घुमाही, अउ ओला देख डारबे त सही बे का? अभी कइसे सीट ले कर दे? कइसे? ओकर भाग उजार कर। मैं बइठार के लेके तोर जांगर नइ चले। कते तू खहिल बइठार के लाने। अरे वो तो बहिनी वो कथा सुनाही, हम का जानत हन। फट शंका, जल्दी शंका होथे माता मन। कइसे? पार्वती संग 10 साल होगे, शिव जी गोठियात नइ, नावा नेवा नइ नाने हे, अउ जटा म दूसरा माईलोगन बइठ गे, ओला देखिस सही बे, तुमन सहू का? पार्वती करेजा म आगी बर गे ददा। पार्वती कथे, कब आँखी उघारय, तेला पूछंव, त जटा म बइठे ते माईलोगन कोन ए? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी, सब ला हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हाँ, भजन सब ध्यान, कथा में रहा दाई हो, अंते ध्यान मत दो, है नी? एक तो मुश्किल से समय बने, हाँ, अभी रद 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 शुरू करही, ते कहाँ कथा होथे, कहाँ हम। कइसे? हाथ ऊपर, ओकर कृपा हे। हाँ, अब दया करे कम से कम, हाँ, ओकर सेवा कराओ। सब ला ताली बजाना है। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर जटा म बइठे ते माईलोगन कोन हे दादा? जगत पावनी गंगा, पाप नाशनी गंगा, त्रिलोक वासनी गंगा। प्रेम से बोल गंगा मैया की जय। ये कब आँखी उघारे तेला पूछाओ। शिव जी के तपस्या टूट गे गा, अउ तपस्या से जागिस ना, तब पार्वती कहे लगे, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे वो। कथे, का संशय पार्वती? तब कहे लगे महाराज, है नी, ये जटा म बइठे ते माईलोगन कोन हे? अब अघवाट तोर बुकिंग रहिस ते हमला शादी करके का लाने? यहाँ दे, झगरा म तैयार होगे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कोन हे माईलोगन हा? शिव जी कथे, तोला संशय होथे वो पार्वती? कथे, वो संशय का बात हे, आँख के साथ दिखत हे ते। 10-10 साल होगे, आँखी कान मूंद के बइठ गे, अब तरवा म माईलोगन ला कोन ला बइठारे हे? कोन हे वो हा तेला बता। शिव जी कथे, त तिही पूछ ले न भाई, कोन हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर करेजा म तो आगी बरत रहे दादा। कइसे? पार्वती कहे लगे, कस वो बहिनी, नारी जीवन पति चरण सेवा करना होथे। तोला बइठना रिहिस हे, ते मोर मालिक के चरण कर बइठ जाते। त तरवा म बइठ के डिस्को डांस करत हे। कोन हस ते ह बोल? अइसे कहिस गा। अब माता मन झगरा होथे नहीं। हाँ, ते अब्बड़ हे। कोन हस ते ह बोल? अइसे कहिस तब कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नी। हाँ, पार्वती करेजा म तो आगी बरत रहा, ये गंगा वो गंगा कथस किहिस। वो तो, हाँ, झगरा ठन गे गा दोनों झन में। हाँ, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसा गंगा प्रकट कर दूँ कि दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे, पार्वती अउ गंगा में झगरा शुरू हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं ऐसा गंगा प्रकट करहूँ गंगा, तो दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। दोनों बात ठन गे गा, गंगा कथे फोकट के चैलेंज झन कर, हो, हो। माता मन झगरा होथे, दिल म तोड़थे, अब तुही मन सको हमर की जाथे। छोकरा मन के दिन भर में घाव फूट गे तब बड़े, अउ दाई मन झगरा होही, 17 घाव झगरा होही, ते 17 घाव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, फूटना हे रे। वो तैयार रथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती अउ गंगा म बात ठन गे, शिव जी कथे हटाओ ना पार्वती, तोरे सेती तो हे, ओला मुड़ी म चढ़ाते नहीं, ना झगरा होतिस नहीं। कइसे? एक ठन अउ संशय हे महाराज का, ये का मुड़ी के माला हे, संसार में हमर बेइज्जती कर दे। ये पार्वती घर वाला काला जपथे दाई, भूत ला जपथे, प्रेत ला जपथे। जब संसार में तोला गोंदा फूल के माला नहीं मिलिस तो, जाति के धतूरा फूल ला पहिर लेते। कइसे? का चीज के कमी हे तोला? दुनिया ला तिही देत हस महाराज। धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। कहीं के नहीं हे, कइसे दिखे, लेकिन देने वाला वही हरे दादा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। चाहते ते मणिक माला पहिर लेते महाराज। ये का मुड़ी हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। शिव जी कथे जानना चाहती हे पार्वती, अब जानबो कहिके पूछत हन महाराज। त सुन किहिस, कइसे? ना तो कुकुर मुड़ी हे, ना बेंदरा मुड़ी, ना काकर मुड़ी, कथे तोर मुड़ी हे। पार्वती कथे हमर मुड़ी हमर में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जनम लिया करती है और बार बार मर जाया करती है। अब जे बार ते मरथस, ते घांव तोर मुड़ी गूंथ के मैं माला पहिरे। ये तोरे मुड़ी के माला हे। 1 2 3 4 गन की। पार्वती कथे, त मैं मरथंव, अउ मिही त जनम धरथंव, अउ तें नइ मरस, तें का के सुकून जिंदगी वाला बोले रहा। शिव जी कहत हे, तू सत्य कहत हस पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं राम नाम अमृत पान करे हंव, एकर सेती दुनिया में मोर मरना नइ हो। त तें मोला प्रेम नइ करस प्रभु। अब प्रेम नइ करस तब तो मोला मरही बना दे, प्रेम करते ते महू ला अमर बना देते। शिव जी कहे लगे, तुमने राम नाम का चाहना ही नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ला कोनो थोरे दे देबे गा। अइसे? है नहीं, मांगबे तब देबे। मन अपन अपन घर वाला मन ला मोबाइल मांगे। अब तभी मन ला दे, बिचारी मन ला ले खींच के आहू कही। ये तो कैमरा चलत हे दाई हो, तुम्हरे मोबाइल में पहली करवा दे। अब मोबाइल वोबाइल बंद कराओ, है नहीं? वो झंझट ला जीवन भर पालन पोषण करत बना। हाँ, ये सब ले दुनिया में गड़बड़ करत हे, का चीज करत हे मोबाइल। हल्ला मत करो बाबू। देखा होगा समिति वाला मन, हल्ला मत करो, शांति से बैठो। एक तो कथा बड़ा मुश्किल से, हाँ, बनथे, बहुत दिन के बाद समय बनिस हे। हाँ, प्रदीप मिश्रा आ रहिस हे, समय अउ फोन करत रहिस। दिन मान वो बोलही का रात के ते पूरा रे। मोला समय नइ बनत रहिस हे। आज सावन में समय बने हे कम से कम। वहू एक दिन में, काली मोला रायगढ़ जाना हे। अभी राते रात कथा समाप्त करहूँ अउ भागहूँ। हाँ, कल फेर, है नहीं, मस्तुरिया, लक्ष्मण मस्तुरिया। हाँ, उनकर ओखर गढ़ हे, वहाँ शिव पुराण। हाँ, यहाँ शिव पुराण जाबो ते, हाँ, आखिरी पुन्नी तक शिव पुराण चले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ध्यान लगा कथा, हल्ला मत करो दादा हो। चलो भजन करो, विज्ञापन हो जाए। तब कान्हा my dear मस्ताना, काम में डिस्को हे वो। अब डोकरी ढाकरी में डिस्को बने कथे कई खाऊं हम शुरू करा। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, my God दीवानों का दीवाना। कान्हा my dear मस्ताना। बोल, बोला, बता दे, हाथ ला टांगे ल कहाथे कहे। ये दारी छोड़ा तो मैं, ये दारी अउ नी भजबे त अंगरी बताओ। नाम नी जानो तो लुगरा कलर ला जान। कइसे? हाथ ऊपर, सब ला ताली बजाओ। हाँ। ओ, प्रदीप मिश्रा सही मत समझ के मोला, मैं अलकरहा आदमी हूँ। मैं तो छत्तीसगढ़िया हूँ, मोला का डर परे। वो आन प्रदेश ले आए, बेचारा अपन कथा तक सीमित रथे। अब हमन तो तुम्हरे बीच के आदमी हन, अब हमर छत्तीसगढ़ में हमन ला का डर परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाथ ऊपर जोरदार, एक काम करो न, बैठ जाओ। तुमन ला देखूं, तहन एती खड़े हों। हाँ, गड़बड़ होही, बैठ के सुनाव दादा हो। हाँ, कथा श्रवण करत हो ते मन बैठ जाओ। त बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। हाथ ऊपर जोरदार अइसे। लइका धरे ते मन नइ टांगत हे। काबर अइसे टांगही तो कल लइका उलन जही बिचारी। ओकरो बर बतात हन, हाँ, आगू में बइठे तेला थोभत रहिसे। वहू बने कही, बने भगा भग दे बहिनी, गरमाथे कहे। ता बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, पार्वती कहे लगे भोलेनाथ, हाँ, मोला अमर बना देतेव। शिव जी कथे, पार्वती, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया, है नी? अब भजने नहीं करबे, थोरे तरबे। अब तो कहत हंव प्रभु, अब तो मोला कथा सुना दे। तब रामचरित मानस ला, हाँ, शिव जी रखे, रचि महि निज मानस राखा। एला अपन हृदय में रचना करके राखे रहिस शिव जी। ते रामचरित मानस ला देवइया कोन हे वो हमन ला? कोन दिस हे? रमेश्वरी हे? मार गारी खाहू का? पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती नहीं करती तो शिव जी बोलतिस नहीं, अउ नहीं बोलतिस तो हमन पातेन, हमन नहीं पातेन तो कलयुग में कइसे तरतेन? कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग में ये राम कथा, अब ये रामायण में कोन हे? भगवान राम। हाँ, सशरीर होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। धनुष बाण धर के आही, कन्हैया बांसुरी धर के आही, अउ शिव जी त्रिशूल धर के खड़े होही तबे ना। अब अइसन नहीं, ये वेद पुराण हे भगवान के शरीर, एकर दर्शन हो गे, तहाँ भगवान के दर्शन हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग में ही उपाय करे के दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो तीर्थ यात्रा जात हन, कतको हवन पूजा करत हन, यज्ञ हवन करत हन, लेकिन ओमे कथा करवात हन। कथा करना हे हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात, पार्वती मैया तब अमर होइस हे, हे नी, नहीं तो ओकरो काठी पर जात रहिस हे। तो राम के नाम ला लेथे ते अमर होथे, अउ राम के नाम ला भुलाथे, तब समझ के ओकर जीवन, हे नी, अब्बड़ दुख आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ पार्वती दोनों कैलाश में बैठे हे, निवास हे, हे नी। अब एती एक राक्षस होगे, ओकर नाम का हे? घंटाकर्ण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी परम भगत हे, अतक तपस्या करिस गा। शिव जी बड़ा दयालु हे, वरदान दे दिस, तोन मांगत हस तेला ले ले रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तगा तेरे मंदिर जलते हैं, तेरे मंदिर में दीप जलते हैं, तेरे मंदिर में दीप जलते हैं। मनोकामना, मनोकामना पूरी होती है, तेरे मंदिर में दीप जलते हैं, तेरे मंदिर में दीप जलते हैं। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। वो घंटाकर्ण नाम के राक्षस रहे ना, ते आराधना करत हे शिव जी के, शिव जी प्रकट होके, मांग वरदान बेटा, जो मांग सो वर दूं। एक काम कर महाराज, कइसे? मोला अमर बना दे, अमर। शिव जी कथे, देख रे, दुनिया में ही अमर होत हन, सब मर जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती मोला अमरनाथ कर, हे नी? अब ते कहाँ अमर होबे, मृत्यु लोक में जनम ले हस बेटा। अब जे जीव जनम लेथे, ओला मरना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं ही शुरू हूँ, अब मैं ही अंत हूँ, अब मोर ओ पार अउ कोनो अमर नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा वरदान मांग, त एक वरदान दे, कइसे? एक वरदान दे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का वरदान दे? अमर तो नहीं बना सकों कहत हस, हे नी? त एरे गेरे मारे घलोक मत सके मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अलवा जलवा झन मार सके। हाँ, त एक काम कर, उसने वरदान चाहत हस ना, तो सूर्य देवता के आराधना कर ले किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे ले, तोर मनोइच्छा पूर्ण हो जाही, सूर्य के आराधना कर। वो सूर्य देवता के आराधना करिस गा। शिव जी प्रसन्न होगे तो वो सूर्य देवता प्रसन्न नहीं होय? मांग वरदान बेटा कथे, शंकर जी केहे मोला तोर उपास रहे बर। अउ ओकरे प्रेशर में आए हूँ, हे नी? मैं तो शिव जी पूजा करत हे, लेकिन तोर उपासना करे ल केहे हे, अब वरदान ला दे दे, कइसे मैं मरों झन? अब ते तोला मरना हे, शिव जी नहीं दे सकिस, ते मैं कइसे दूं? त एक काम कर, कइसे? हे नी? 100 ठन कवच दे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 कवच दे दे। हाँ, कवच अउ कुंडल। अउ कवच ला, 100-100 ठन कवच हे। अब कवच ह टूटही त मैं मरहूँ, त 100-100 ठन कवच ला कोन टोरे सके? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तक पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा मोर आशीर्वाद हे किहिस। अब वरदान तो पा गे, मोला मारे ल कोनो नहीं सके। त दुश्मन कोन ला बना लिस? वो विष्णु जी दुश्मन माने। हाँ, ये देवता मन ला मंद पिया दिस, अउ देवता मन ला अमृत पियाइस रे, राक्षस मन ला मंद पिया दिस, त इही हमर दुश्मन हे। हे नी? आज अमृत ला हमन ला पिया देतिस, त हमरो ददा बबा मन कार मरतिस। यहाँ, हे नी? कर्म जइसे करबे, तइसने फल मिलही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब विष्णु जी के नाम ला सुने नहीं, जे विष्णु जी के नाम ले, त ओला कोन दे, मार दे, हत्या कर दे, मंदिर देवाला भसका दे, ओकर नाम सुनना पसंद नहीं करिस, त हाथ बड़ घंटा ला अपन कान में बांधे रहा। हाँ, विष्णु जी के नाम मत आए, कान ले बाजे रहेंगे त, एकरे सेती ओकर नाम घंटा कर्ण हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी परम भगत हे अउ विष्णु जी दुश्मन बन गे। देख, त शिव भक्ति घलोक सफल थोरे होही। मैं पहिली बताएं, जे राम के अनुसरण करत हे त शिव जी पूजा करना पड़े, अउ शिव जी पूजा करत हे त राम के पूजा करना पड़े, अउ दोनों पूजा करबे त शिव भक्ति अउ राम भक्ति सफल हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दूसरे के संपूरक। विष्णु जी दुश्मन बन गे, हे नी? अउ शिव जी परम भगत हो गे दादा। तगा, हे नी? बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। कुछ ना लगेगा। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर घंटाकर्ण शिव भक्ति में लीन हे। हाँ, लेकिन अत्याचारी राक्षस हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। 100 कवच कुंडल पाइस नहीं त देवलोक में आक्रमण कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ देवलोक में आक्रमण करिस त देवता मन सब नृत्य गान देखत हे। ये तो बात मद ला पाथे नहीं त आदमी मद में हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन के राजा इंद्र हे। कइसे? अउ सब देवता मन इंद्रासन दे दिस, भगवान अमृत पिया दिस। तब तो भगवान के नाम जाप करतिस गा। तो भगवान के नाम जाप ला भुला गे। अउ अप्सरा मन के नृत्य देखत हे, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम देवता, रति, ये मन सब उहाँ के नृत्य करइया हे। नृत्य चलत हे, देवता मन देखत हे दादा। तब नृत्य चलत रहे, गान चलत हे। नाचे मन मोरा मगन तिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन तिगदा धिगी धिगी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन तिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन तिगदा धिगी धिगी। साधिनी ना नाधिनी नृत्य चलत रहा। हाँ, एक झन डांसर नाचिस त ओला मोंजरा दिस, दूसरा डांसर आगे, इच्छा तोरे मोंजरा पावे दुखाही, हमन नहीं पाबो। वो दूसरा डांसर आगे, वो गप गप ले तोप डारिस दादा, अइसे ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। हमन ला नहीं कहे देवा में बा कहे। माता मन ला कथे का देवा? माता जी मन ला कही देवी, गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, मुंह ढांक। ए दे, आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़ा। बिजली खंभा म झपा जाए। अब तक नावा नेवा नहीं। आठे दिन होई तहन अतका, एक कनी टंगात हे भाई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, कोई मतलब नहीं। नहीं बने दादा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी, महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कही थे। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेंद्री लेंद्री। तुमन ला नहीं कहा दाई हो, नहीं आहे तेला कहा। अतकी आदमी थोरे हे गा, कोड़िया मऊ हे, कई झन आए कि नहीं, अजन नहीं आ। कुड़ेरा वाला आथे ते, मैं नहीं जाऊँ बहिनी, खातो तान सुतो रे। वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे को कनी ताजा कथा में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो देवता नाचत रहे, घंटाकर्ण आक्रमण कर दिस गा। गजब पिटाई पीटी देवता मन ला दादा। देवता मन कथे, "कोन यार?" कथे, "घंटा वाला हे दादा।" हे नहीं, एकर कान मन में घंटा बंधा हे। अब विष्णु जी परम दुश्मन हे। हाँ। एला 100 ठन कवच कुंडल मिले हे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला मारे नहीं सकन हमन। इंद्रासन ला छोड़ दीन, गद्दी में बइठ के घंटाकर्ण, अउ देवता मन सब त्राही त्राही होत होत ब्रह्मा के दरबार पहुंचे लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरस्वती मैया वीणा बजात हे, ब्रह्मा जी वेद के पाठन करत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कर पहुंचे लगे देवता मन, त्राहि माम प्रभु। कथे, "का होगे जी, का बतान, कइसे?" अइसे, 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 अउ अइसे, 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 तान, अइसे। वो तो मारत हे का? कथे, "कोन हे?" "वो घंटा वाला, वो घंटाकर्ण राक्षस अमर होगे महाराज। सूर्य देवता से 100 ठन कवच कुंडल पाए, अउ ओला कोन मार सकही? इंद्रासन ला हमन छोड़ देन, अउ डर के मारे तोर करा आएन, कोई उपाय बताओ।" कथे, "एक काम करो, चलो विष्णु जी कर जाबो।" हाँ, त चल ना कर, तहूँ कथे, "मैं नहीं जाऊँ, अब्बड़ अकन लोग लइका बनाए का डर हे ते।" हाँ, काकर 10 महीना पूरी हम थोड़े जानत हन, बनाए रखबो तब भेजबो। ये जतका बइठे हे, तेन ब्रह्मा बनाए, चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे, जा बेटा तोर दाई के पेट में आई, दाई के पेट में आथे, आई, तोर ददा के पेट में आए, कोड़िया में, ओकर ददा नहीं बाँचे, मरिच जाही वा। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आज तक एके झन पुरुष गर्भवती हो। भागवत कथा प्रसंग में हे, हे नी, राम मन के पुरखा युवनाश्व राजा, मतलब युवरनाथ कर, दशरथ मन के पुरखा हे। अब पहिली पुत्र पाए बर जग हवन करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग में तब्बड़ कृपा, भगवान के कथा यज्ञ हवन करे। एक झन रानी कोन कहे, कई झन रानी बर बिहाव करे, तब ले लोग लइका दिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? राजा जग करिस गा, अब जग करत रहा है। ईवरनाथ राजा ना, हाँ, रात के जग, हाँ, समापन होइस तब उही कर जग स्थल में राजा सुत गे, गुरुजी पलंग लगे हे, तेमे सुते हे। रानी अपन महल चल दिस सुते बर, आधा रात के यज्ञ नारायण प्रकट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लोटा में महाराज, प्रणाम यज्ञ देव, कथे खुश रहो। ए ले, ए लोटा के जल ला रानी ल पिया देबे, अब पियाबे तहन गर्भवती हो जाही, पुत्रवती हो जाही। हाँ महाराज के, अब पानी पी तब आधा रात के थोरे जागत रही है। है नी, यज्ञ देवता अंतर ध्यान हो गे, वो कलश में पानी रहा, तेला राख दिस, पतरी तोप दिस, उही कर राजा सुते रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन ला रात के पानी पिए का आदत रथे, है नी, पलंग खाल्हे खटिया करा पानी राख देबो, आँखी मुंदाय रही, अभी पलंग में टमन रात पी डारही, सुत जाथे। उसने राजा घलो का दा, आँखी मुंदाय मुंदाय टमड़ी दे दवा, उही पानी पा गे, ओला पी दिस। कइसे? अब पी दिस, सब सुत गे, बिहनिया उठिस त नहाय चल दिस, रानी राजा पूजा करे बर दोनों झन आइन। हाँ, तब गुरुजी वशिष्ठ कथे, साधु कथे, काय महाराज, वो लोटा में जल हे, ते रानी ल दे दे, ओला पीही तहन गर्भवती हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाके साधु देखथे तो ओमे पानी नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमे नहीं हे पानी। कथे, अरे यज्ञ नारायण दे हे, कइसे नहीं हे? अब ये देख ले महाराज, उल्टा दिस होगा, नहीं से तब काला क्रोध हो गे वशिष्ठ महाराज, अरे ये पात्र जल कोन, हाँ, नष्ट करे, बोलो। राजा उसनिंदा में सुरता आय लगेगा, सुरनिंदा में ही पी डारे कथे महाराज। हाँ, गुरुजी कथे, हाँ, रानी पिए रथे ते गर्भवती हो रथे, अब ते पी दे, जा गर्भवती हो जाती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा कथे, उसने कइसे होही महाराज? दुनिया में माता मन गर्भ है नी, बालक जनथे, अब पुरुष आ, ये दवाई खाही तेला असर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कोई प्रकार के कैंसिल कर दे, कथे कैंसिल नहीं होय, त कइसे होही? 9 महीना पूरी तब बलाबे की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु चल दिस, यज्ञ समापन करके समय बीते लग गे। 1 महीना गर्भ होइस, राजा गर्भ बढ़े लग गे। 1 महीना, 2 महीना, आई, ये कइसे दा? राजा गर्भवती हो गे, है नी? अब 2 महीना तक बंगाली होइस, कइसे नापत बंगाली? अब 3 महीना होही, थोरे होही, बंगाली थोरे बाढ़ही भाई, पेट बाढ़त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोरा नारा दिखे लगे राजा, अब गली में रेंगे राजा हे ना, त गाँव मन कहा आई, राजा जग करिस ते फायदा करिस बहिनी कहा, वो का फायदा करे तेला वो जानही बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, राजा ल बड़ा दुख हो गे, हे भगवान, ये का दुख ला धरा दे। तब, है नी, गुनउल हो गे रे, गुनेल पड़ गे ना। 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 गुनउल हो गे ना, गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। लइकापना ला गंवा डारे खेल में। लइकापना ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। लइकापना ला गंवा डारे खेल में। लइकापना ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे। हदराबे ददर ददर हाय, गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये सुंदर ब्रह्मा जी कर पहुंचे लगे कोन मन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन, देवता मन ल कथे, तुमन विष्णु जी कर जाव, उही उपाय ल बताही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे क्षीर सागर में। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। सोचे लग गे। शेष नारायण में शयन करे भगवान नारायण, हजार मुड़ी सांप। एती देख ना वो, सांप निकले हे, अंते देख ना। हजार मुड़ी सांप। कइसे? हजार मुड़ी सांप में भगवान शयन करे। कई झन विष्णु जी मजाक करथे, वाह, वाह, विष्णु जी तो ठंडा ठंडा में सुते रही बहिनी, सांप में सुतही तेकर नींद परही, चल तो पीपी में सुत के बता। मरहा सांप तन हमन नी सुत सकन। हजार मुड़ी सांप में सुतबे, कइसे? कइसे? नी सुते, देवी देवता मन अइसे देखतेच रहिथे। अभी गजानन रही, हे नी? गणेश रही 11 दिन बर ओला देखबे, ओइसे करे। 9 दिन बर दुर्गा माता आथे, जे देवता ल देख, वो लीप लाप करथे का? अइसे देखतेच रहे, जतको जुवान जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ला मुंद दिस नहीं त दुनिया में कोनो नहीं बांचन देता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पलक झपकते परलय, पलक उठाते सृजन, ये देवता मन में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण शयन करे, लक्ष्मी माता चरण दबाथे, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेम, काय वचन मन पति पद प्रेम। नारी के, हाँ, चरण सेवा करे धर्म हे, पति देवता हे। एक ही धरम, अउ एक व्रत नेम, काय वचन मन पति पद प्रेम। मैं पहली बताए हूँ, कथा शुरू करे हूँ, तब की जान के हूँ, आए हो तो पति का आज्ञा होहे तब आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई काम करत हो ना, व्रत पूजा घलो करत हस, त पति का आज्ञा के अनुसरण कर। पति धार्मिक हे, हाँ, तो वो आज्ञा दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्यादि नारी प्रिया अउ सब आचरण पुनीत। कौशल्या दशरथ के अनुकूल रहिसे, एकर सेती ओकर घर राम के पदार्पण होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ आजकल तो बड़ विचित्र हे, जइसने पति हे तइसने पत्नी नहीं हे, जइसने पत्नी हे तइसने पति नहीं हे। कइसे? हाँ? पत्नी बने धार्मिक हे त पति अजरहा हे। जे दिन उपास रही, ते दिन पी कही अजरहा। तुमन ला नहीं कहा दादा, हमर गाँव धार कहा था जी, तुमन तो सब उपास रथो। कइसे? काकरो घर पति बने हे, हे नी? त पत्नी खबड़ी हे। आज उपास रहो, नाग पंचमी पर, हमन पोजबो नहीं। कइसे? कई किसम विपरीत हे ना, बिरले बिरले घर बने हे दादा, पति अउ पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त दोनों में सुमति हो, अउ सुमति रहिथे तेकरे घर में लक्ष्मी के निवास होथे। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुमति राखव घर में, कम से कम, अरे हफ्ता में एको दिन बने मान, हे नी? कोनो ला मना नहीं कर सकन गा, हे नी? हाँ। बोल दुर्गा मैया की जय। जय। तो पति अउ पत्नी में सुमति होना चाहिए, हे नी? लक्ष्मी मैया अउ विष्णु जी चरण सेवा करत, एक ही धरम अउ एक व्रत नेम, काय वचन मन पति पद प्रेम। पति चरण कमल सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े कराओ कहा दादा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले निया लगड़ कथे, तोरे छुपी रात। हमन मरत रहन दिन भर कमात हमार। वो रात भर नहीं लगड़ाय गा, ले भैया आराम कर कर। पहली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जानदार बे, अतका कन खाथे कही। बिहान दिन ना कतका कन दे दे। अब ज्यादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा प्रसादी बचा दी, उही महाप्रसाद। पति जूठा प्रसादी, उन्हें हेर अउ खा। हव, अब जे नारी पति जूठा प्रसादी भोजन पाथे, वो सौभाग्यवती रहिथे, ये पावर हे। बने पति के भाई, देवता पति। तोला देवी समझाथे, अपन देवता बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी। कइसे? अब मन म हपी के लार माला टपका हे, ओला थोरे खाबे, वो त जरहा पति हो। कइसे? आज कोयरा वाला पी दे, त मंदवा के थोरे के हो बाबा। बने पति देवता पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना कि नहीं? अब ते कोरोना मरत हे, त ओला थोरे मारबे, वो तो छीना पाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पति चरण सेवा करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? ओतकी जुवार सब देवता मन पहुंचे लग गे भगवान नारायण करा। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। कई झन कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आ हे। हाँ, वो समझ गे, मोला कहा थे कहिके, वो अब्बड़ जुवार तो समझ कर। ताली बजाओ, हाँ, अब उसने मत करो। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। भगवान नारायण कर पहुंचिन ना, तब सबो देवता प्रणाम करे लगे, "प्रणाम प्रभु।" कथे, "आओ, आओ, सब देवता कइसे आत हव जी?" कथे, "आप तो सब ल जानने वाला हो महाराज, भूत भविष्य वर्तमान सब ल जानत हव, है नी? घंटाकर्ण राक्षस अतका प्रतापी होगे, त्रिलोक में कोनो ला मारे नहीं सकत। आज इंद्रासन ला खाली करवा दिस, हमन ला दुर्गति बना दिस महाराज।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कोई तो उपाय कराओ। विष्णु जी कथे, "देखो भैया, वो तपस्या करे अउ तपस्या करके अइसे वरदान पाए हे, त हमन तीनों देवता नहीं मारे सकन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तीनों देवता ब्रह्मा के तो नावे ल काट दे, काबर? वो देख, पता नहीं मारे हे आज। वो जनम देवइया बेचारा, अउ जनम देवइया थोरे मारही, त मारने वाला केवल शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो संहार करता है, मैं पालन करता हूँ, है नी? अउ तीनों देवता मन शिव जी के आराधना करे हो, अउ ओकरे अनुसार वो सूर्य देवता से 100 ठन कवच अउ कुंडल पाए। अब कइसे करंव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बोला, "महूं नहीं मार सकंव, त कोई तो उपाय बताओ महाराज, कृपा कर देतव, है नी? एक रूप में नहीं मार सकंव, त दूसरा रूप में तो मारहूं।" कथे, "ले ठीक है भाई, ओकर बर विचार विचार नहीं, अभी फाइनल कराओ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कथे, "त इहां मोला नहीं बने, हाँ, इहां मोला छोड़े लागही तब बनही, मोला आत्मचिंतन करना पड़ही। ये राक्षस ला कहीं कोन ढंग से मारना है।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर बर एकांत जगह चाहिए। क्षीर सागर में कई ठन समस्या ले कोनो न कोनो आते रथे, है नी? इहां पालन करे के जिम्मेदारी। त ये ड्यूटी कोन ला देंव? कथे, "लक्ष्मी माता दे दे भगवान, अब ते फ्री हो जा।" अब फ्री होबे तब चिंतन करबे नी, त कहाँ जाना पड़ही, है नी? तब पहुंचे लगे वही कैलाश के खंड में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उत्तर दिशा में, हाँ, पहुंचे लगे कोन निर्जन स्थान, जे जगह में एकांत हो, मोला आत्मचिंतन करना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पहुंची त कोन जगह शांति है, जे जगह शिव जी अउ पार्वती के निवास है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? अरे शंकर भोला, शंकर भोला, निवास किए भैया, निवास किए भैया। उत्तराखंड में, उत्तराखंड में पार्वती मैया, पार्वती मैया। उत्तराखंड में, उत्तराखंड में पार्वती मैया, पार्वती मैया। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। अरे दिल में वो बसे हैं, अरे दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी, राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो सुंदर देखिन तो शिव जी अउ पार्वती के निवास हे उहाँ दादा। अइसे कुटिया बने हे, शिव जी अउ पार्वती बइठे हे, एकांत, कोई प्रकार के हल्ला न गुल्ला न अलवा जलवा जाए नहीं सके हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चारों तरफ बरफ बरफ जी, हाँ, अतका सुंदर वातावरण हे। शिव जी उनके ध्यान मग्न रथे। अब मोला आत्मचिंतन करना हे, त कइसे मांगंव ये जगह ला? ये तो शिव जी अउ पार्वती के जगह हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब विष्णु जी लीला रचिस, अइसने मांगहूं त नहीं बने, है नी? त नानचन लइका बन के, वो गेदा लइका दादा, नानचन छोटे से लइका, अउ लइका बन के नदी किनारे में अतका जोर से रोइस ओहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान के रुदन हे दादा, रोए लग गे नी, त तीन लोक 14 भुवन में आवाज गूंजे लगे, काकर लइका हे ये रोवत? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अतका करुण स्वर में रोइस हे विष्णु जी महाराज, बालक बने हे बालक, ध्यान लगा कथा सुनो, ये टीवी में नहीं दे और हम मत रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका बन के विष्णु जी अब अतका करुण स्वर से रोए लग गे, तो पार्वती कान में आवाज पहुंचे लगे, महाराज, ये काकर लइका हे, अब्बड़ रुदन करत हे, एकर माता पिता धिक्कार हे, जे अतका रोवत हे, तेला नइ देखत। शिव जी समझ गे बात, ये लीला हे भगवान के। शिव जी कथे, त तोला का करना हे, वो दाई ददा ले भी, है नी, पान वान टोरे ला होही बिचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ओकर लइका हे, जेकर लइका हे, ते लेग जे, ये चुपे रहे। त माँ ममता हे ना, पार्वती दौड़ के कैलाश ले उतर गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दादा, माँ तोर ममता जग मा हे महान वो, ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। कइसे करों मैं दाई तोर बखान वो। जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। कइसे करों मैं दाई तोर बखान वो। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। लइका अतका करुण स्वर में रोत हे, पार्वती उतर के डोंगरी ददा। अब देखिस ते लइका, आई, अतका ठंडा में, अब ये नदी किनारे में लइका रोवत हे, धिक्कार हे।